हेलो फ्रेंड, रमाचार। तो छोले चणे में घणा खरा मिले तो छोले भटूरे ज बनाई देवे, तो आज पां बनाईबो छोले ने पनीर जो साग, जो खाधे में तो एटलो टेस्टी ने मस्त लागे तो घरे झटपट बनी पण वने ने मेहमान भाई अचे के छोकरा भी पाया राजी थई रे। तो एन लगा रे पहले थी थोड़ी तैयारी करे ने रखणी खपदी, एटले चणा ही जको धोरा काबुली चणा अचे ता एनके पहले थी 5-6 कलाक पोसे राखे लेजो। तो ज राधा, ने काई चणा राधाजे नहीं, एटले पहले थी एनके पोसे राखेजो। पो एकड़े एनके कुकर में वेजी चणे के आखो गरम मसालो पायो ने थोड़ो केड़ो मीठो ने हळदर वेजी बाफेला राखे लेजो। ई बाफाजे तेसी के पा एकड़ी वाटकी में पाया जको बेसिक मसाला आचे ता धाणा जीरो हळदर ने पीसल मिर्चा ने छोले मसालो एने मिक्स करे ने आंके पोसे राखी लेजो। एनके पोसे से ही पा साग में वेघारीबो तेरी बरे नहीं अने स्वाद पायो जो मस्त थई वेंदो। तेसी पाया चणा बाफे रिया वा तो चेक करे गे नी एड़ी रीते पा हाथ से दबायूं तो दबाई वने, एटले समझी गे नु के राधई रिया ने आखो गरम मसालो जेटलो पा वेदा वा ई पाछो कढे गे नी में। अने एनजी जरूर ने मेड़े फ्लेवर चणे में अची वियो है। तो एकड़ी तपेली में पहले तेल गरम करे ने पनीर जको है ई पहले फ्राई करे गे नी ब्राउन थई रे तेसी के। पोया उने ज तेल में जीरे यो ज वेघार कर्यो, बी की वेघार करे ही जरूर नहीं। जीरे वेघार करे, माथे डूंगरी वेघार कर लेजो ने थोड़ी माथे हींग वेज लेजी। पोए आदू लसण मिर्चाई पेस्ट वेजी ने एनके बरोबर मिक्स करे गे नी ने भोगी गे नी। ई भोगी ने एटले जको मसालो पा पाणी में पोसे राख्या वा ई वेजी लेजो। एनके 2-3 मिनट एनके भोगेजो। भोगई वने एटले दो थी त्रै टमेटा एनके पीसे लेजो। एनसे ग्रेवी मस्त थई रोंदी अने खाधे में भी मजा अचींदी। टमेटा अमुक वार कटका रही वेंदा वे ती भी आडा नो अचे। ते टमेटे प्यूरी मिक्स करे ने पोए माथे थोड़ो कड़ो मीठो वेज ले, मीठो पहले थोड़ो ओछो ज वेजेजो। पोए पठिया नी खपदो तो पा वेजी सगो, पण वधु थई वेंदो तो पा कढी नहीं सगो। पोए पाया बाफेला चणा वेज लेजे ने माथे थोड़ो कड़ो पाणी वेजी ने कसूरी मेथी वेज लेजी। अने एनके बरोबर करे गे नी मिक्स। थोड़ोक पाणी वेजी ने एनके राधेला राख लेनु। पण पाके एनजी ग्रेवी घाटी ज खपे ती, घाटी ग्रेवी से ज मस्त लागदो। एटले बरोबर अंतरा पाणी मेड़े बाफे वेने पोए ज माथे पनीर वेज लेजो। से जको पा ब्राउन कलर जवाड़ो सेकी राख्या वासी। ने थोड़ी केड़ी माथे घर जी मलाई वेज लेजी, जैसे टेस्ट एनजो गच डबल ज थई वेंदो। तो एनके बाफे वेने पाछो एनके बोखन वेलटू ढाकी ने मिक्स राखे लेजो। पोए माथे राखे ले नीला धाणा अने छांटी ने पोए गैस बंद करे ढके रख लेजो। तेसी के पा चोखा भी बाफे ले आवासी। आके खाली रोटली से खाणो है तो ये भी वांधो ने। ब्याव बेगन में बासमती चोखा ने लच्छा पराठे भी बनायो हो। तो खाधे में पण मजा अचे, छोकरा भी राजी थई रे, मेहमान भाई भी अचींदा वे तो उन्हीं के भी पसंद अचे कि अलग थई रे। पर दाल भात ने एड़ो तो बनाई दा जो मेहमान भाई अचे, पण एकड़ी बार ई भी ट्राई करे अने वीडियो पसंद आयो तो लाइक ने सब्सक्राइब करता वंजा।